दादू का खबर शामिल कयूं पिया। कामरान अली चारण जी रिपोर्ट मुताबिक़ फ्रांस जहिड़ो मुल्क छॾे हिन जानवरनि जे समाज में उस्ताद थी जानवरनि खे सुधारण लाइ आयल प्रोफेसर अजमल सावंत पाण जानवरनि जो शिकार थी वई। अॼु ॿियो इज़त नफ्स शरीफ़ इंसान दादू ॼाओ प्रोफेसर मोहम्मद इरफान कलोड़ो जेको उस्ताद बुखारी डिग्री कॉलेज जे अहाते खे बचाइण ख़ातिर कब्ज़ा खोरनि सां सीनो साहींदे दादू उस्ताद बुखारी गवर्नमेंट डिग्री कॉलेज दादू में कुछ कब्ज़ा माफिया कॉलेज जे ज़मीननि ते कब्ज़ो करण जी कोशिश कई, जंहिं ते दादू कॉलेज जे प्रिंसिपल प्रोफेसर साईं इरफान कलोड़ो पारां सख़्त मज़म्मत कई। उन ते साईं इरफान कलोड़ो ते कब्ज़ा माफिया पारां दाबा धमकियूं ॾिनियूं वयूं, जंहिंजी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था। ही कॉलेज असीं दादू वासियुनि जो आहे, खेसि का बि अरडाई कब्ज़ा माफिया जी बर्दाश्त न कबी। असीं सीशन जज दादू ज़िलई इंतज़ामिया ऐं SSP दादू खां पुरज़ोर मुतालबो कयूं था त कॉलेज में कब्ज़ा माफिया जी दादागिरी बिल्कुलु बर्दाश्त न कबी। बर वक़्त कब्ज़ा माफिया खिलाफ़ कार्रवाई कई वञे, न त ॿी सूरत में एहतजाजी तहरीक हलाई वेंदी। प्रोफेसर इरफान कलोड़ो खे तहफ़ुज़ फराम कयो वञे। ही जंग सभिनी जी गॾु आहे, ही माना इज्तिमाही जंग आहे, इंडिविजुअल न आहे, ही पब्लिक जंग आहे। हिन में तव्हां सभिनी जो हिसो वठणु खपे, सभिनी जो कंट्रीब्यूशन हुजणु खपे। त पोइ ही जेके शरपसंद हूंदा आहिनि, ही जेके कब्ज़ो सोचींदा आहिनि, ही जेके फशरूं खोर हूंदा आहिनि, जेके उस्ताद खे घटि सम्झंदा आहिनि, जेके इदारनि जे मथां कब्ज़े जी सोच रखंदा आहिनि, इहे तमामु कमज़ोर हूंदा आहिनि। ॾोहारी क्रिमिनल ॾाढो कमज़ोर अथव। जेकॾहिं तव्हां पंहिंजे हक़ ते हो, पंहिंजे सच ते हो, पंहिंजी सचाई सां गॾु खड़ा आहियो ऐं पंहिंजे मक़सद सां सच आहियो ऐं तव्हांजे अंदरि में का बि अहिड़ी ॻाल्हि कान्हे का तव्हांजी का बि ताक़त तव्हांखे रोके नथी सघे। हक़ ते जेको वेठो हूंदो उन खे लहर न लोॾो अथव। मां ॿुधाए छॾियो, तव्हां हक़ ते हुजो, पंहिंजो आवाज़ु उथारियो, समाज तव्हां सां गॾु हूंदो, इदारा तव्हां सां गॾु।